आज हमारा माथा में दर्द कबरल बा। तो हई मुंडेश्वरी पहाड़ी के विरासत काहे टूटल पड़ल बा। अरे कहना क्या चाहते हो? अरे कहे के का बा, जमाना उलट के पलट गईल आ केहू पुरुष से स्त्री हो गईल। अच्छा, सहियो बात कहला पर केहू के भावना के ठेसे पहुंच जाता, लेकिन हम का कहीं, हमार नजर तो हर इतिहास पर पहुंच जाता। हाँ तो भाई आज के ब्लॉग वीडियो ध्यान से सुने के बा। कृपया ध्यान दीजिए। ध्यान दियो। ये वीडियो कैमूर पहाड़ी मुंडेश्वरी के बा, जहाँ पर है टूटल फूटल पूरा पत्थर दिखाई देता। तो ये जंग बहुते बड़का एगो बौद्ध विरासत रहे और उ पूरा बौद्ध विरासत के तोड़ मोड़ के पूरा खत्म कर देहल गइल बा। आज ये जंग होकर खाली मलबा बचल बा। टूटल पत्थर पर जौन नक्काशी कइल गइल बा और जौन छोटे छोटे मूर्ति बनल बा, वो पूरा चीख चीख के ही बतावता कि हम बानी बौद्ध विरासत से, सम्राट अशोक और बुद्ध के जमाने से। और ये बात कोनो बनावटी नहीं के कहल जात। इतिहास के पढ़ और दुनिया भर के म्यूजियम में ऐसा पत्थर रखल बा, जाके देख। आ तने ना, ये जंग के जो नीचवा पार्क बा, वो पार्कवा में एगो तालाब बा और तालाबवा में बुद्ध जी का मूर्ति पहले ही से पावल गई रहे। तो भैया वो मूर्ति वही तालाबवा में स्थापित बा। जे जाला आ देखेला आ हमेशा बौद्ध अनुयायी ये विरासत खातिर मांग करतन। तो ये भारत के इतिहास बा और भारत के इस सुनहरा मौका बा इतिहास के बौद्ध विरासत से प्राथमिकता दे के और एक विकसित करे के चाहिए, ताकि क्षेत्र भर के लोग के आय बढ़ जा और आमदनी बढ़ जा। वीडियो कैसन बा, अच्छा लागल हो कि तो का करे के बा, ई भाई तो सब लोग के जानकारी बा। ई बतावेला कोनो नया बात नहीं।